सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चर्च में गूंजल ईस्टर के गीत, मोमबत्ती से जगमग होल समूले वातावरण। बिहार में चुनावी डुगडुगी सितंबर में बज सके। बिहार के 7,000 गांव में खोलल जाए दूध समिति। 1 लाख के करीब पहुंच गेलक सोना के कीमत। झारखंड के बोकारो में 8 गो नक्सली के पुलिस कर देलक ढेर। जम्मू के रामबन में बदरी फटल, बारिश और भूस्खलन में 3 आदमी के है मौत के खबर। बेतिया पुलिस लाइन में सरजीत राम अपन साथी जवान सोनू के गोली मार के कर देलक हत्या। 88 वर्षीय पोप फ्रांसिस के हो गए मौत। ई बड़ी दिन से हलन बीमार। स्पेस से दूगो रूसी और एगो अमेरिकी यात्री के लेके लौटल सेल्यू कैप्सूल। अमेरिका में प्रदर्शनकारी सभे राष्ट्रपति ट्रंप के आवास के कैलन घेराव। नेपाल में राजशाही लेल हो रहा है प्रदर्शन। पाकिस्तान के सिंध प्रांत में हिंदू मंत्री पर फेंकल गेल टमाटर। गया बंधुआ रेलवे गुमटी पर कैल जाए मेंटेनेंस के काम, जेकरा चलते यातायात हो सका है बाधित। पुलिस पर हमला मामला में कौड़िया से 6 गो आरोपी के कैल गए गिरफ्तार। इमामगंज में कैकन गो चापाकल के ठीक कैल गेल। 60 लीटर देसी दारू के साथे गुरुआ के विकास कुमार चौधरी के पुलिस कैलक गिरफ्तार। आईपीएल अंक तालिका में गुजरात नंबर 1, तब चेन्नई सबला नीचे। बेंगलुरु पंजाब के तब मुंबई चेन्नई के हरौलक। 25 बच्छर बाद वेस्ट इंडीज महिला टीम विश्व कप में नजर न होता। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 23 और 24 अप्रैल से बिहार में चल सका है हीट वेव। चल चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।